मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। देख ले, राम घेरे राखी, हाथ ला के राजी नहीं, क्या है क्या? बेटा, तेरी माँ कित्थै है? भीतर है बाबू। भीतर सै? हाँ। भीतर के करे? वो तो पाणी का गया था, टेक्या अक ना घर में? पाणी का तो बेरा नहीं बाबू। ये रानी कित सै बात। क्या निकाल रही थी पाणी? मेरे ससुराल बिरान पड़ी हो कि थोड़े कूण में। मेरे ससुराल के घोड़े बेचे सूती सै। ए पुतला, खड़ी हो ले। देख, खड़ी होंदी हो तो। ए भाई, रे कालजा काढेगा के? अरे, वो पाणी की कही थी, उसमें पाणी घाल दी, बाथरूम में बाल्टी भर दिए। अरे, रात ने जागी के जा रही थी, फिर तो। मेरे ससुराली फेर सोगी कि रांड ने भी खून पी लिया। खड़ी हो ले। के यार? ससुराली फेर पसर गी। इसका ही फिर मतलब वो एमएलए आने लाग रहे, उठे जाना सै। फिर मेरे सर पर बैठेगा एमएलए। दो दो बहू आ रही हैं, घलवा के पाणी, नहा ले। अच्छा, मेरा पाणी बहू घालेंगे? क्या तै मैं खड़े में चलूंगी तेरी? खड़ी हो के चल, पाणी घाल इसमें। दो घड़ी भी ना पड़न दे, जहर का। तो मेरे ससुराली जितना सारी रात एंड मारे जा, जितना कि मैं ना हो। फिर? फिर? कीर्तन में तो जाया करें लुगाई, पता ही दो घड़ी लोट लेने देगा तो। और भी तो हम सारी काम करने लग रही। हाँ। तू न्यारी गई थी। देखा है ना। खड़ी हो ले ना, दिखा दूंगा। तू चाल, आऊं सूं। चाल। पाछा ना लागे, सब आऊं सूं, चाल। गाल खड़ी हो ले। क्या बकवागा इस बात ने? खड़ी हो ले, खड़ी हो ले, मैं कहने लग रहा हूँ। और तू फेर पसरेगी, खड़ी हो। चल। कोन्या पसरती, चाल आऊं हूँ। अरे ढंग तै तो आऊंगी। चल अपना काम कर गंदा। बता, जा, जा, नहा लिया अपना आप, बता। मैं के मंगर मसलूंगी? गंदा किते कुत्ता। उठ लेगी क्या? भाई खाने, तेरी माँ मरी हो तेरी, लितरे भी कित गए। तो डांगरां ने भी नरी वार होगी, घाम में तप गए होंगे। ले आऊं खोल के एक बार। इन म्हैसां गेल म्हैस होई रही है, इनका ध्यान रख कि मैं रोटी राटी घाल लगी, मैं छेड़े टिकड़ पड़े। एक घंटे पहले तो बनाई है, ठंडी क्यां में होगी? एक घंटे पहले बनाई है, खाई कोन जावां, जमा इसी बासी करड़ी हो रही है, रबड़ की ढाल बधै है। तो वो माँ ने कह देते ना, तो मंजू ने कह दो, वा घाल के दे दे रे। अच्छा। मैं भी घेर में जाऊँ, वो डांगरां ने खोल के ले आऊँ, वो गर्मी में मरते होंगे वे। ठीक है, माँ रोटी घाल लेगी, तेरा के बनेगा? तो मैं भी तो काम में लाग रही होंगी ना। और तो तरफ किमें बनता नहीं, घर का तो काम कर लिया करे, टिकड़े घाल दिया कर नोखे ने। ठीक है, ये बात प्यार ते भी तो कही जा सके थी। सारी हाण बेरा नी क्यां तै छो होया रहेगा। यो ही हो गया। घर के भी नोए दांद बरसे। घालूं हूँ। मंजू, एक काम कर देना, वो इन डांगरां ने एक बार भीतर बांध दे, वो तेरा जेठ आया, रोटी मांगे बे, रोटी घाल के दे ना। अच्छा, डांगरां का मैं करूंगी के? मेरे तो ना बने। तो ना बने तो एक काम कर, इन्ने तो मैं भीतर जोड़ दूंगी, छानी सपानी भी कर दूंगी। तू जाके वो ताती रोटी घाल दे। बे चून ना फ्रिज में धरया है। हाँ, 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 क्या तै नौकरानी हूँ मैं तेरी, मैं ना करूँ कुछ भी। हाय, नौकरानी कौन कहा है, बहू तो है इस घर की। फिर बहू हूँ तै, तू भी तै है ना। तो काम में लाग रही हूँ मैं, के ठाली बैठी हूँ बेबे। लाग रही है अपनी जान में काम, जब अपने आदमी के टिकड़े भी घालण जोगी कोन्या। बात आदमी के टिकड़े घालण की कोन्या मंजू, बात या है कि मैं किमें और काम लाग रही थी। रोटी टुक्का तो मैं सबका ही करूँ हूँ और दोनों टाइम का करूँ हूँ। ए, रहण दे ने, कर लिया कर ने काम तक कि ना काज की दुश्मन अनाज की, खा तो धड़ी पक्का जा। मेरी बराबरी करेगी के तू? अपने आप ने देख। तो तेरी बराबरी कित हो बेबे, बस बात या थी कि वे गर्मी में तपे हैं और फिर दूध ते भी घट जाएंगी इस गर्मी में। हाँ, तू इतने आड़े खड़ी खड़ी बात मारण लाग रही, इतनी हाण में तो इन डंगरां ने भी बांध दे रे और रोटी भी घाल दे रे। ठीक सै, मैं पहले रोटी घालूं। दिमाग खराब, हम खोने। नौकरा चून का कुथला, कुछ भी काम ना बनता। कती नहीं क्याहें कै भी हाथ ला कर राजी, सबके मैं कर द्यूं। के जा है? माँ, वो मेरे काकी धोरै सूट गेर रखे हैं, ठा ल्याऊं एक बार। वा के करै है बाहण? वा सिर नै फोड़ै है, अर तू भी फड़वा ले जा कने। मेरा तो फोड़े राख्या है। रे गाम में डांगर होकण लाग रहे थे, इब जुड़ कै आई हूँ बारणे आगे, के थारे जी जवासे नै रोवेंगे? मन्नै तो कही थी उसती, वो म्हैस उस्से का हेरवा करै, मेरे तो मारण नै आवै है। तो वा क्यां तै ना करती फेर, हैं? अरे डंड वा ना घर का कर सकती, ना वा डांगरां का कर सकती, ना वा टीकड़ां का कर सकती, करेगी के बुआ वा? चून की गांठ है। न्यू कर ल्यो माँ, धोक ल्यो उसनै बिठा के नै। अर क्यां के सुख में ल्याए थे उसनै थाम ब्याह के नै? ए बस रहण दे, क्यूं सारी कुहावै है। सुख तो मन्नै बेरा है जिसा था अर जिसा ना था। रोई थी मैं तै। ओ तेरा बाप दिखै है ना तन्नै, ओ जबान का धणी, उसनै जबान दे राखी थी। म्हैस काटड़ा था, साई दे आया था, तो ल्याणा पड़्या घरां। ये के करां? भुगते जाओ फिर जबान नै। भुगतणा मन्नै है, और तो कोई भुगतै कोन्या। मन्नै उसके तड़के सांझ मुंह माथा देखणा पड़ै है। इब ना तो तू करै, ना वा करै। हाय माँ, मन्नै क्या नाम की कहवै है, मन्नै तो सारा कर दिया बखते उठ के नै। ये तो तेरे नै कहवै कुण सै? मैं तो यही बात कहूँ सूं, डांगरां का तो तेरे पै हो कोन्या, अर वा करै कोन्या, ठीक है? या मेरी इसी तिसी होणी है, इब खेत में जांगी, इब ओड़ बर न्यू बता दे, वा बरसीम जुड़ जाएगी के? जा सूं एक बार, रोऊं उसके आगले पाच्छे ल्याण, देखां चाल पड़ेगी तै। हीरोइन मेरा लहू पी लिया। चल, मैं भी आऊं, पाछे जाऊंगी काकी धोरै तै। जा, ठा ल्या उन्नै इब। ना, हाँ, फिर ठा ल्याऊंगी। दोपहरी हो रही सै। परिवार होगी, बेचारे तड़पते होंगे गांव में। बांध दिए के मंजू तन्नै? हाँ, बांध दिए। लंका, तेरी कसर रह रही थी, इब जुड़ कै आई सूं, हकण लाग रहे थे इसी भूंडी तरियां। तो माँ, वो तेरा बेटा आ गया था ना, बोला रोटी घाल के दे दे, वो ताती रोटी घाल के दे के आई हूँ। ताती रोटी घाल के दे के आई। लुगाई जाम सारा काम कर ले सै, पर तन्नै करणा कोन्या। अलबत्ता अब कह्या करै ना, अक भूखे घरां की जब छक्योड़ घर में आ जा ना, वा न्यू एक्टिंग करया करै, ज्यूकर या करण लाग रही। माँ। अरे ओढ़ना पहरणा इसनै हम देवावां, हैं? अर काम करती हाण आवै इसका जोर। इसका तो न्यू है माँ, पड़ी पड़ी खाए खाए जाऊं बस। माँ, मन्नै कही थी मंजू तै भी, मखा मंजू, एक बार मैं रोटी घाल दूं। ये झूठी, फिर तो कोड कही थी। कही थी, मन्नै डांगरां नै बांध दे। ये तू रहण दे, मतलब मेरा आठू आवै। माँ, इब या झूठ भी बोलण लाग गी। नाश करवाओगे इस घर का। तू न्यू बता, इसनै कहवैगी अर या करै कोन्या गी, हैं? इतनी ना पेलै, ये गड़ंग ना पेलै, तू गचड़ गचड़ उन भैंस्यां का दूध पी जा, अर वो उन छाया मार गाम करणा इसी तिसी मगाया तेरै। मैं भैंसे बांधती आऊं थी माँ, इब फिर अड़ तन्नै बेरा था अक अब बंध जाएंगी, किते ना तू भैंस बांधण आई थी। तू मेरे मतना गाल खावै मेरे धोरै, तड़के का सांझ का राणी गहन ना मचावै, मन्नै तू आंख्यां तै दिखै है ना, मेरा जब्बा बहुत छो उठै है। कोई ना माँ, आगे तो और थोड़ा बखत तै उठ लिया करूंगी। बखत, या बखत तै उठ लेगी ये, देख, हैं? तो ये माँ रोज के ड्रामे हैं माँ इसके। ये भी 4 बजे उठूं माँ, कल तो और थोड़ा टाइम तै उठ लूंगी। 4 बजे उठ कर ना है, और तेरा काम काबू में ना आंता। अरे 4 बजे मैं उठ्या करती, गाम की 7 बजे ती गठड़ी बांध दिया करती, और फिर खेत में जानती, खेत का कर कांती। हाँ, और या न्यू कहा, मैं 4 बजे उठूं। तेरा तो सारा गाम में रुक्का है, तेरे सासू जितनी कमाणी तो कोई भी कोन्या। तो माँ, घर का करके खेत का मैं भी तो भीतर मर ले, भीतर चली जा, मत रे मन्नै ऊंचा बुलवावै, बीपी हाई करके मारेगी मन्नै तू। चल ना माँ, क्यों टेंशन करे है, चल। के टेंशन ना करूं, मेरा तो किसे दिन हार्ट फेल कर देगी या। चल, तन्नै नींबू पाणी करके प्याऊंगी मैं, चल। प्या दिया नींबू पाणी। ना ए, ओ कह्या करै ना, अपनी औकात का आदमी देखणा चाहिए। बेरा ना के मतलब बिजली आले बिजली काट दे, राज रहा है, पंखे नै भी आग ला दी, के होया है? के हो गया? आ गया। और? के हो गया के? आज वो चलता चलता पंखा बंद हो गया, बेरा ना जल गया, के होया? मैं तो नहाण की तैयारी कर रही थी, गर्मी घणी हो रही है। यो पंखा ना खराब हो रहा, कई दिन का हो गया, यो नया लगवा दूंगा। वो सुनील नै कही थी काल मन्नै, वो मेरा ताऊ तड़का तड़का काम बयानी का है, यो निपटाया हूँ, सांझ नै आऊंगा। इसा है, नए नै तो रहण दे, 100-200 लागेंगे, इसे नै ठीक करा दे, उसकै कई रुपये लाग जाएंगे। तो सांझ नै कह दूंगा उस छोरे नै, आ जाएगा, देख जाएगा इसनै। बैठ जा जी, खड़ा खड़ा बतलावैगा। बात तो तू ही करे थी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। गया था तू मंडी में, गेहूं का के रहा? गेहूं का के, उसने पैसे दे दिए उसने सेठ ने, कीमत तो 5-6 हजार रुपये वो मांगा था अपन खाद बीज के, और ये 10,000 रुपये सै, मैंने ले भाई तेरा हिसाब नक्की कर दिया सै। अच्छा, 10,000 सै। और? ठीक सै, न्यू कर, मेरे ते के करेगा देख, इन पीस्यां ने न्यू कर, लेके ना, और तू रीना के चल्या जा, रीना ने दे आ, देखी पाछे सीधा था, वो भी ना दे पाए। अर वा दुरानी तने बेरा ए है, ठाडे घर की है, म्हारी छोरी ना तो बेचारी आंती। ले है, सूट सिमवाणे हो, जब बेचारी न्यू कहवै अपनी सासू ने, माए दिए, बेचारी हाथ ना पसारे। अर इसा है, देख अब ना, लुकमा सी दे आइए, उसकी सासू ना बेरा लागे, जरूरत पड़ेगी जब बरत लेगी। ठीक सै, अपन खाण जोगे दाणे राखे लिए थे, पीलसण मिला पां तो गुजारा हो जाएगा। और के, क्या में चाहिए? छोरी ने। हाँ, अर दे आ छोरी का और सा मन हो जाएगा, कई दिन हो गए आई भी ना है। अर जब आवे तो ले आइए उसने, फेट जाएगी। ठीक सै, मैं जा आऊंगा, और आओगी तो ले भी आऊंगा। आप में तो लाडो कोडो के सै, आप ही ने किस तो के देणा है। और आज मरे तड़का दूसरा दिन, आज भी उसका, तड़का भी उसका। मेरी बेटी बरतेगी, राजी तो रहेगी। और ब्याह में भी के मना दिया था अपन उस ताईं। कोई नहीं, दे आऊंगा, ठीक सै। ठीक सै। और छोरी खुश हो। रोटी राटी बना दूं? पी ली चा? चा तो पी ली। चा तन्ने बना दी आज? और कौन बनाओगा? सीख तो गई बनानी। क्या तै? मैं तो सीखी साखी आई थी। घंटा, कदे पत्ती नहीं गेरा करदी, कदे मीठा कम पाया करदा। पहली बात तो बोलण सीख ले, किमे बात सै? और? क्या? मैं न्यू कहूँ थी, वे मन्ने काकी धोरे सूट गेर राखे हैं सिमणे, और 5-1 हजार रुपये दे दे मन्ने। ईब तो सिमवाए थे, 2 महीने पहले नीचे धरी थी एक बार। सिमवाए थे तो ईब 2 महीने आले चले जाओगे के? करुआ पे सिमवाए थे, आज सिमवाए थे। चार ले आई थी, 2 महीने में चार सूट खत्म हो लिए तेरे। एकली सिमाई सिमाई के ना देणे, मन्ने दो सूट और ल्याणे हैं। क्या चाहिए यहीं पे? 5000 रुपये चाहिए। देखे सुथरा मेरा मुंह तक 5000 रुपये चाहिए। तने खाण दे न्यू बेरा पड़ जे, हाँ तने खा ली, ये भी इसकी गोजी हो कर लो। क्या तो काम ना करती तेरे घर में? पर काम मेरा घर में कोनी, तेरा घर में भी करा है, मेरा कल्ला का घर थोड़ा है, ये तो तेरा अपना दनुआ का हो रहा है। फिर पैसे भी अपने दनुआ ही के हैं, बांट लिया कर इनने। ला फिर, 5000 रुपये बतेरे। बतेरे। और सुन, ले, 1000 रुपये और ले जे। 1000 के के? सुन तो ले, भाभी ने और दुआ ले ये सूट। भाभी ने तू क्या नाम के सूट दुआओगा? अरे फिर वा बिरानी थोड़े है। ये पकड़ तेरे, मन्ने ना चाहिए, ठीक है ना? फिर उसका तर दुआ ले होगी तो क्या हो गया? वा भी तो अपनी है, भाई की बहू है मेरी। उसका खसम है ना दुआण आला। अब तेरा ही न्यारा लाग रहा, भाभी, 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 भाभी। फिर खसम उसका भाई मेरा भी तो होगा, मेरा भाई की बहू है। ठीक सै, उस तै साध लिए और फिर देख लिए, रोटी नहीं दूंगी। पूरा तेरा मेरे तै पटेगा, ना कि उस तै। भाई के काम आंदा कोनी मेरे, वो भी तो कहंदे मन्ने पीसे दे दे है। ठीक सै, फिर दे तू दे। कल्ली ल्याओगी तो उसती भी दुआ ले, दो सूट तेरा के महंगा लागे है? तू दुआ ले ने। मैं क्या दुआ ल्याऊं? और के दुआंदा कोनी पाछे तै? कद दुआ लिए? मन्ने के बेरा कद दुआ लिए? मैं ना देखे। तू मेरा आख्या के धोरे पीसे देण लाग। तेरा हाथ में दुआऊं, कल्ला पाछा तो कोनी करदा देंदा मैं। थमा को दूं। मेरा आगे तो है ना, उस लुगाई का जिक्र ही मत ठाया कर तू। क्या तै? इब क्या तै का भी जवाब दूं के मैं? अरे बिरानी तो थोड़े है, तेरी जिठानी होगी, बेबे वर्गी तेरी। मैं तो धन ल्याऊं हूँ, के ल्याओ भूखे नांगे घर की। अगले ब्योंत कोनी। ना तो वाई बुरे ब्याह राखी तो उरे तो खर्चा पूरे पटाएंगे, उन तक कितने पूरे पटाएंगे। एक मैंने 5000 रुपये मांग लिए ना आज, या गलती होगी ना मेरी। दे दिए ना मैंने कहंदे। मैं ना ले। दो बराबर में तने भाभी के भी दिए हैं। ले बोल बे। फिर वा बिरानी कोनी, ज्यादा दिए हैं, वा भी लियाओगी, तेरा बहाना हो तो माँ उसती दुआंदी कोनी। गला तू दुआ लियाओगी, तू समझ जा, मन्ने ज्यादा बेरा। क्या तै के ल्याई सै? और के पहरे है, के ओढ़े है, घर तै ल्याओ वा खातर भी। सारे आड़े तै सिमे, मैं तो साल 6 महीना में दो सूट के सिमा ल्यूं, मेरे नाम का रोड़ा पड़ जाए थारे सारे कुणबे पे। उसका ब्योंत कोनी, जहाँ तक वहां पे दो सूट तो दुआ ल्याओगी, तेरे ल्याओगी जहाँ तक। फिर ब्योंत आली ल्याओ रे, जरूरी था। अगले के कमाए पूरे कोन पटाए, हूँ रोए जावे बिना काम पूरे कोन पटाए। बोल भाई, या फिर उसके बाज की मनानी पड़ेगी। आ जाओ। राजा, भीतर ने क्यों जूती काढे है? कोई बात कोनी। पहन ले। ना, ना, न्यू ठीक सै जी। अरे सुना है के? हाँ। एक गिलास पानी लाइए। पानी पा तो जी मैं पी आया था जी अड्डे पे। और आपने तो बेरा ही है, मैं तो पुरानी रीति रिवाज सारी निभाऊं सी बीबी। वो ये जमाने कोन है इब। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम जी चौधरी जी। और ठीक सो जी? हाँ। हम तो ठीक हां जी, आप बताओ। बस होया, भगवान की दया ते गुजारा जी। चा पाणी कह दे ना। ए मंजू, वा रीना तो जा रही है उड़ै प्लाट में, एक बार मंजू ने कहूँ। मंजू ए! और परिवार ठीक है? हाँ, सारा परिवार ठीक सै जी। आपने गेहूं गाहूं काढ लिए होंगे सारा? हाँ, लाग रहे हैं जी, किमे एक दो किल्ला घर रह रहे हैं, किमे आ लिए। ये भी टिकण नहीं दे भाई। क्यों ना, कहा के? हाँ, पंचायत नहीं सै के। अच्छा। बैठो आप थोड़ी बार, मैं आऊँ, एक पंचायत सी कर आऊँ। ठीक सै, जा आओ जी, ले किसी का तो भला होगा। ठीक। यो तो गया भला करण, तन्ने तो भला कोन्या करया। चौधरण, मैं समझा कोन्या, किसा भला? चौधरी, जाण बावळा ना बणै, बेरा तन्ने सारी बातां का है। यो गोसा मारै शर्म मार के, अर तू इतने दिन में गोत बूझै, के बात? कूड़ा टाल दिया? चौधरण, इसी बात ना करो, मेरे तो एक लाडो कोडो है। फेर वो एक लाडो कोडो का भी इतना के कर, ए चाह ना तू ले जा ना, धर दे, चाह चू ना पिया कर चौधरी, गर्मी घणी हो रही। न्यू बता। ले माँ, तू पी ले तो। एक लाडो कोडो हो तो आदमी घी खांड तो भर दे, अर तेरे धोरै कदे सीधा ना, कोथळी ना, लेणा ना, देणा ना। अरे बाप ने वो ना शर्म आ जा, अर फोन भी ना करता। हाय माँ, मेरी तो कोथळी आई थी। इसी सुथरी आवै, तेरी ताई कीड़ा आवै है। फिर बेबे, व्यवहार व्यवहार का फर्क हो, अगले ने किमे देख ना राख्या। इब तेरे ज्ञान तो बेरा सै, अक ससुराड़ियां का के हो है, हैं? तो थोड़ा सा दिमाग पर जोर गेर, और बेटी तई है ना, बेटी के ससुराल आळां ने राजी राखेगा तो बेटी तो आप राजी रह लेगी। सही बात है माँ। है कि नहीं? इब का चौधरण, थोड़ा हाथ तंगी में था। कद ना था? हाँ। ब्याह होया जब भी हाथ तंगी था। और 4 साल तो मन्ने हो लिए इस घर में आई ने, मन्ने तो आज ताईं ना सीधे कोथळी देखे उसके। ये सीधे कोथळी ने तो छोड़, जानती है ना, 10-10 रुपया की मान भी कोन करके जा। इसा की कती ये उत्कुड़ा उठ रहा है के? आप न्यू बताओ जी, मैं तो गया बूढ़ा आदमी और भगवान ने छोरा मैं तो दिया कोन्या। छोरा दे दे रे, आच्छा कमावै रे, किमे की नौकरी लाग ज्या रे, आपकी सारी रीति रिवाज निभावां रे। फिर जिसे सां टूटे फरड़े आवां सां आपके। इब टूटे फरड़्यां ने के शर्म मारां, करम कोन्या, करम माड़े सैं। करमां तै औलाद होया करै, तू आड़े देख ले ना, तेरे तै करमां की भी होड़ ना होई। ये मेरे दो छोरे दे दिए, तेरे तै एक छोरी ए है, और तेरे पे उसका भी ना होता। ए माँ, तन्ने बेरा रहा, वो मेरे काका नहीं हमारे घर, हाँ। छोटे आला, उसके चार छोरी छोरी हैं, ब्याह में भी गाड़ी दी थी उसने। ले, कर ले बात। तेरे तै कह सक का। ए बेबे, फेर वाए बात कहवै है तू। नीत की गेल्या बरकत हो सै, न्यू संसार कह्या करता। तो इसकी नीत मैड़ी सै। अरे बेटी की ससुराड़ियां ने जितना देगा उतना ही थोड़ा। माँ। चौधरी। कित समझावै है? देख, तेरा बाबू आ गया के? मन्ने तो बांस सी आवै है, मन्ने लागे पी के आ रहा है। ना, किसी बात करो जी। ना, न्यू तो भगत आदमी लागे है। बाबू बेटी के पी के थोड़ी आओगा। सही बात सै। और ये आप कहो सो तो जी ले आया सूं मैं 10,000 रुपये। ये मेरी बेटी तै देण खातर, आप राख लियो चाहे बेटी तै, के बात सै। 10,000? हाँ, गेहूं बिके थे और मैं सोचा 10 के बिके गेहूं? आधा बाड़ा तो सै जी, दो एक बोरी खाण के राख लिए। बता, दो बोरी राखी तने, एक राख लिए, थारे के घणे खाण आले थे। अरे इसे तो कोटे में तो भी मिलते होंगे। क्यों सुलसिया का घर करण लाग रहा है? एक बोरी नाड़े गेर ल्यावे, डांगर ते पांगर खा ले हैं। बावळा ही रह गया चौधरी, क्याहे का भी सूर कोन्या तन्ने तो। ना तो माँ बाप न्यू सोच्या करै, इतनी चीज फालतू हो जाए ना तो बेटी का पहुंचा दे, पर ना, तेरा तो कती ए जमा लिहाज शर्म तो सै कोन्या मन्ने लागे है। पर ठीक सै, 10,000 ले आया वा किसे के, इन्ने मान के मानूं के? मान के मान ल्यो, चाहे किमे मान ल्यो जी, मन्ने तो आप तै ही दिए सैं ये। चौधरी, ये छोटली बहू है ना, 5,000 का तो सूट ल्यावै अपने घर तै मेरा, और मान 5,000 की तो उसकी माँ उड़े ठोड़ बैठी दे है। मान ल्यो और के ना मान ल्यो। ले, तेरी बेटी भी आ गई है। रीना। राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै, तू भी ठीक सै ना बेटी? ठीक सै, तेरा बाबू दिखता कोन्या ठीक ठाक वरण, हैं? और छोरी भी देख ले, गचोरी है खा पी के, इसी ना भेजी थी। मैं तो न्यू कहूँ चौधरी, आप कहो तो मैं 10-15 दिन छोरी ले जाऊँ, रह आओगी। अच्छा। फिर घाल आड़ै धंधा कौन करेगा घर का? हैं? लेबर बात गेला तू न्यू अड़ा देवे, छोरी ने ले जा, छोरी ने ले जा। न्यू बता ना, तू उड़े ले जाके के करवाओगा? इसकी माँ का जी उठ रह्या सै, न्यू बोली रीना नै ल्या और। मंजू रही, मंजू कर लेगी। क्यां तै कर लेगी मंजू? एक साल हो गया माँ मन्नै मेरे घरां जाए। हाँ तो फेर म्हारा जी करेगा ना, आड़ै चढ़ा के ना जाइए इसनै। म्हारा जी करेगा जब अपने आप फिटा ल्यावांगे। घणा बालक ना सिर पर नहीं धरया करते। बतला ले, रो ले तू भी अपने रोणे रोणे हो तेरे बाबू आगे। बापू, माँ ठीक सै? हाँ, ठीक सै बेटी तेरी माँ। मेरी सासू की बात की ना काली ना मानिए। बस उसनै खुद नै ना बेरा होंदा वा के कह जा है। बाकी मन्नै बहुत बढ़िया ढाल राखै हैं आड़ै। वो तो बेटी मन्नै बेरा है, किसी की राजी राखै हैं तन्नै। फेर तू खुश सै ना? हाँ बाबू, मैं बहुत खुश हूँ। तो इन बातां छोड़, न्यू बता, मेरी माँ किसी है? हाँ, ये तेरी माँ भी ठीक सै। कई दिन हो गए थे, मैं तो सोचा मेरी बेटी रीना कै जा आऊँ, राजी खुशी का बेरा ना लाग जाएगा। देख ले भाई। सुनो। क्यों सिर पा के खड़ी होगी? कुछ ना, वो बात करनी थी आप तै। बता, के बात करनी थी? मेरा बाबू आया था आज, अर माँ नै मेरे बाबू की भी बेइज्जती करी। आए होड़ ती चाह पाणी भी कोनी दिया। माँ कौन सी घर की नौकरानी है, तू दे दे चाह। अक हाथ बंध रहे थे तेरे? चाह पाणी कोनी दी माँ नै, बकवास है। चल छोड़ चाह पाणी नै तो, वो भी बेटी के घर का कुछ भी ना खाया पिया करै मेरा बाबू। पर मैं न्यू कहूँ, मन्नै एक साल हो गया अपने पीहर गई नै। मेरे बाबू नै न्यू कही, अक चौधरण 10 एक दिन खातर भेज दो छोरी नै, पट दे ही नाटगी। 10 दिन खातर भेज दे, आड़ै काम कौन संगवावैगा, ठीक नाटगी। तो बहू मैं थोड़ी हूँ इस घर की ही, मंजू भी तो बहू ही होगी, वा किमे भी ना करती। चल मत करो, मैं न्यू भी कोनी कहंदी अक मन्नै किमे उसके काम की जरूरत सै, पर मैं जाऊँ थी 10 एक दिन, इतना तो करे सकै थी। क्यों जाओ थी जी, माँ नाटगी तो नाटगी, कौन संभालैगा इस डंगोर नै? तो ब्याही तेरै आ रही हूँ, थोड़ा बहुत मेरे खातर तू भी बोल सकै है। सारी अपनी माँ की हाँ में हाँ रख तू। फिर तेरी हाँ में हाँ रखण लाग जाऊँ मैं? छोड़ दूँ मेरी माँ नै, मेरा बाबू नै? माँ बाप तै घर चाल्लै है, तेरे तै मेरे तै कोनी चालता, समझी? मैं माँ बाबू नै छोड़ण की बात थोड़ी कहूँ हूँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, हक की बात तो कही जा सकै है। हक की बात या है, तळै नै पड़ ले, अपना काम संगवा ले। हक की बात कोनी कही जांदी। तू सिखाओगी मन्नै के हक की बात सै, के बिना हक की बात सै। सारा दिन बड़बड़ाए जा सै, कदे किमे, कदे किमे, माँ नै न्यू कह दी, बाबू नै न्यू कह दी, बेजा बकवास है। देख क्यूकर गेर दिया। मैं बैठी रहिए, वो कित सै तेरा नंदलाल? के हो गया? के हो गया? मैं कद तै रुपये भरे जां इसके। भाई, लिस्ट लागी थी, उसमें भी नाम ना आया। छक लिया मैं दे दे के रुपये। ते कोशिश तो करण लाग रहा है। लाग रहा, क्या कोशिश करे, के पढ़े सै फेर यो? इब इसकी पढ़ाई में भी खर्चा लाओ, ऊपर तै इसकी नौकरी खातर भी रुपये दो इसनै। जिद यो बंदड़ा नौकरी लागेगा। तो इतना तेज क्यों बोला है? हो तो कर दे, ना हो तो नाइठ जा। बता। तो कित तै कर दूं मैं? तन्नै कोनी दिखता? दिखै तो सारी चीज है। कर दे, छक लिया हूँ दे दे के, समझा दे उसनै। रुक के तो अच्छी ना पढ़ ले, किते तो नाम कर दो। तो उसतै तू बतला लिया कर। वो बैठे है मेरे धोरै कदे, बतला लिया कर उसतै। सहज बोल लेगा तो बैठ भी जागा। इब न्यू दंगा हाँ, बुड़के भरूं मैं तो। समझा दिए उन्नै अच्छी तरह। सब तो मेरे तै ही न्यू सोची जा है। इन्नै सुणा दो बस। अरे ओ भाई। हाँ माँ। क्यों मेरी माटी कटवाण लाग रहा है? ओ तेरा बाप 70 सुणा के गया है कि मैं करेगा कि ना करे तू, हैं? के करना माँ, बता। के करना है? अरे ओ तेरा लिस्ट में भी नाम कोनी आ रहा। के पढ़ा भाई तू? लिस्ट में नाम न्यू ना हो माँ। और? म्हारा बाबू तो फार्म में पीसे देंदा देंदा भी रोवै है। इन्हें तो ये घणे लागे हैं। और बालक तो माँ उनके लागे हैं जो 20-20 लाख रुपये देवे हैं। अच्छा। हाँ। मतलब पढ़ण का भी खर्चा दो, फिर लागण का भी खर्चा दो, तो फिर किसी नौकरी है भाई? तेरी नौकरी में तो फिर 20 लाख पूरे होंगे। 1.5 लाख रुपये तनख्वाह है, 15 महीने में पूरी हो जाओगी। ठीक, थामनै लागे घणे, अर पहली गेड़ी भी कही थी मन्नै म्हारा बाबू तै, म्हारा बाबू तो हाथ ठा दे है, कोनी पीसे, पीसे बिना नौकरी कोनी मिले। ये बिना मास का है, वेटिंग लिस्ट रह रही है लागणी, पूछ ले म्हारा बाबू नै, 20 लाख रुपये कर दे तो। भाई, ये तो 20 रुपये भी कोनी दे, तेरी लिस्ट लागो और चाहे ना लागो। इब तू न्यू बता दे, जब तेरा बाबू नहीं देगा, तब मैं के नोट छापूं? ज्वाइंट खाता रहा थारा, तू दे दे, हो जाएंगे पूरे। अच्छा। हाँ। रुपये लिकड़ेंगे तो तेरा बाबू नै बेरा कोनी पट्टा, कालजा लिकड़े। तनख्वाह होगी जी, उससे में तो पड़ेगी। न्यू हो जाएगा? हाँ। अरे म्हारा बाबू तो कंजूस है, फार्म ए पीसे देना ना, उन्हें गणवाए जा, पीसे लगा दिए पढ़ाई पर, पीसे लगवा दिए, लगा दिए पीसे पढ़ाई पर। के कह था मायो? डरा दी भाई रोई। डराण ताईं थोड़ी ना आई हूँ, मैं तो बात सुणूं थी। अर मैं तो थोड़ी चुर चुर सी सुणी थी। ज्वाइंट खाता है। माँ, इसा बावळा काम मत कर दिए, ना किते के नहीं रहांगे। अर नौकरी लाग है ना माँ, अर उसका बाप आया था उस दिन, न्यू कहता, "सारा मेरी बेटी का है, मेरा तो एकलौती है।" आज माँ सही मौका है। नौकरी बात तो सही कह है। नौकरी पक्का लाग जागा यो। जो उसती मान लो कोई इसी इसी होया करें, अपना आदमी लागदा हो नी, तो न्यू नी बेरा के ते के कर दे। अर वो अपने घर ते रुपये ना ले सकती। ले क्यों ना सकती? एक बात बता, जो उसके बाबू ने लगवाणा होगा अपना जमाई, और जो इसने अपना खसम लगवाणा होगा, तो के अपने बाबू ते रुपया की डिमांड नहीं कर सकती? सही बात है माँ। हैं? और इब न्यू लगा ले, म्हारे धोरै रुपया ना हो और तेरा खसम लागता हो, तो तू अपने घर तै कोन्या ले आओ? कत्ती माँ, भाज के, जमा ऊपरा तली नोट गिणवा दूं मैं ते। या बात तन्ने सही कही। अरे माँ, तड़कै लाग गया तो किसका लागेगा? वा ए बरतेगी ना, हम क्या नाम का रुपया देवां? ऊं तो सही तो तू काम किए, पर कदे कदे दिमाग ना चालता तेरा। और इब तेरे बाबू के ज्वाइंट खाते में तो खुला भी, उसने बेरा कोन्या पट्टैगा। बेरा पट्टैगा, अपना घर में ना रांधण पोण एक हो जाएगा। चल ठीक सै, मैं उसतै करूँ हूँ लोब्बा तै बात, देखां किमे करेगी तो। बात बात ना माँ, बात में ना समझावा, करड़ी ढाल समझा दिए उसने। ठीक सै, बेच देंगे घर धरती ने, अपनी बेटी तै इतना ही ना कर सकते, फिर किसके माँ बाप सैं? धणी लागेगा तो इसका लागेगा, रुपये बरतेगी तो या बरतेगी। बता, मन्ने तो कोई चवन्नी चाहिए कोन्या, ना इसने चाहिए, इसका तो लाग गया है। या बात तो इस छोटली ने सही कही। ले, बातें करूँ पहले। माँ किसी बात करण लाग रही है? मेरा बाबू पीसे कित तै देवेगा? खाण जोगे दाणे राखे उन्ने तो, अर बचते रुपये तेरे हाथ में पकड़ा गया था, और रुपये कित्ते हैं? देख कितनी मेर आवै इस लुगाई ने। अरे कदे अपने खसम के बारे में भी सोच लिया कर, हैं? अरे वो भी तेरा ही खसम है, नौकरी लागेगा तो तन्ने फायदा है, फिर दे लिए अपने घर क्यां ने, के देगी। एक बार इतना भी काम ना कर सकती वह। वह चाहवे ना तो खूब कर सके हैं। अरे माँ बाप सै वह, अपनी बेटी खातर जान भी दे सके हैं। कह के तो देख। माँ, मेरे तै ना कही जा। अरे एक बात बता, बेटी होण के मेरे ये फर्ज है के धोरै जाके मैं उनकी सेवा पाणी नहीं कर सकती, दवा दारू नहीं कर सकती, हैं? उड़ै पीसे लेण ती खड़ी हो जाऊं जाके ना, मैं कोना जाऊं माँ। क्यां तै उनके हाथ पां टूट रहे हैं, ठीक ठाक काम कर रहे हैं। इब उनने सहारे की जरूरत पड़गी, और सहारे की जरूरत पड़े जब ला दिए सहारा। इब तो तन्ने जरूरत है, तेरे खसम ने जरूरत है, इब तेरा बाप तो चवन्नी दे कोना, और तेरा आदमी लाग जाएगा, तो इसमें फायदा किसका है, मेरा कि तेरा? न्यू तो सोच। तो माँ, बाबू क्यों ना देवे? किमे ना किमे बाबू ने कमी दिखती होगी, जद तो हाँ ना भरता ना पैसे देने की। मतलब बाबू ने कमी दिखा है, तन्ने अपना खसम कोन दिखता, हैं? तू बाबू की मेर ले है कि अपने खसम की मेर ले है? तू बाबू ने ठिकाना धर, और तेरे पे ना कही जानती ना उन ताई, तो तेरी गेले मैं चालूंगी। बैठिए तू और बोलूंगी मैं। चल। मैं कोना जाऊं माँ, चाहे मन्ने आड़े जिंदी ने गाड़ दो, मेरे बोल कोन पाटे। साइड दे इसी ने, तैयार हो ले, बोल ना पाटे, बोलूंगी मैं, बोलूंगी। तन्ने बोलना सै, कहना तो मन्ने है ना, जो किमे कहना है। ससरी, किसे खाने में भी कोन्या, किम्मे कर कर राजी नहीं या। इसका तो बस हम भर द्यां, हम उड़ा द्यां, परा द्यां इसने। नंगी, नंगी बुच्ची सबसे ऊंची। चौधरण, मन्ने तो इतनी कही, इतनी कही, मखा बेबे गैल चाल, गैल चाल के तू अपने मुंह ते कह दिए जो तन्ने कहना हो। ठीक है, मन्ने क्यों बुरी भली करे है? न्यू बोली, मेरे बाबू तै चाहे एक बार बात करवा दिए फोन पे, मैं उड़े कह दूंगी। बोले, या माँ मेरा भैंस हाथल हो रही है, जाया पाछे वो मन्ने डांट लेंगे और फिर सानिया दूध ना दे। ये बता, इसी का के करूं मैं? चौधरण, बेटी ने कह दी, बेटी का तो ना थोड़ी है, कितने पैसे चाहिए हैं? देख, मेरे आगे तो उसने 20 एक लाख की कही थी, कहवै तो 25 की थी। फिर मैंने बोली, मखा बेबे और थोड़े बहुत आड़े तै कर लेंगे, 20 एक लाख रुपये अपने कह दे तेरे बाबू ने, घणा सा तो उनने भी ना सेध है, और जितने फालतू लागेंगे बेबे, वो हम ला देंगे। न्यू बोली, ना माँ, मेरे माँ बाबू का तो मैं एक का हूँ, बता, एक का तो वह घी खांड तो भर दें, और क्याहे ने कोन नाटे मेरा बाबू, मेरे बाबू ने तू बचास कर देख। मैं तो फिर आ गई और के करूँ, तो ना आऊँ तो वा बुरा मान के बैठे है। इब तू लगा, मैं नाटती भूंडी लागूं थी? ना, ठीक कह सै, के नाटती भूंडी लागेगी। अर जी न्यू कहा करे, औलाद खातर कमाया जा है, दो पीसे औलाद खातर जोड़े जा हैं। अपना जब टेम पे पीसा काम ना आया तो उस पीसे ने के चूंघांगे? घर है, धरती है, जमीन है, जायदाद है, ये सारी बाळकां की तो है। उस बळ ना तो उस बळ। इब तम न्यू बताओ, थारा जमाई लागेगा, उसमें सुख तो तमने भी होगा, हैं? अरे न्यू कहा करे, बेटी दे के बेटा लिया जा है, वो जमाई कम सै, थारा बेटा घणा सै, क्यों थारा भी एक बेटी है, वो एक का बेटा है, तो अपने बेटे खातर और अपनी बेटी खातर दुनिया मर रहा है। देख, मैं तो कहा करूँ 100% बात साची। ये भाई अगले का पल्ला पड़ो ना पड़ो, ये देखो किसे भीतर थोड़ी ना बड़्या जा है। ठीक कहे चौधरी, ऊँ तो कमाणिया म्हारा कौन है, पर न्यू है, जो घर धरती है, आज भी उसकी है, तड़का भी उसका है, आज मरे तड़का दूसरा दिन। चौधरण, ये गोलमोल बात मेरे समझ में कोनी आई। आज मरी तड़का दूसरा दिन है, तीसरा दिन है, मन्ने सिर्फ न्यू जवाब चाहिए है, हाँ अक ना। देख, घणा सा दिमाग तो मेरे में भी ना है। ना चौधरी, इसी बात क्यां कहो, दिमाग कोनी, दिमाग तो आप में सब तै फालतू है, पर बात या है अक बेच कर न जुगाड़ करके दे देंगे। हाँ जी, वाह ही तो। इब न्यू देखो ना, दिमाग तो रखना पड़ेगा। अरे दो दो बहुआं की गेल्या रहना शान बात हो है के? हैं? दिमाग तो देख थोड़ा हा बरतना ही पड़ेगा। इब तमने तो इस बात का के बेरा, खैर थारे तो वाह बात सै, छोरा भी कोन्या। आप चिंता ना करो जी। चलो फिर मैं चालूं तो। 20 लाख रुपया प्रबंध कर देंगे। हाँ जी, कोई ना, कर दियो, के बात होगी। ठीक सै चौधरण, हैं? ठीक। राम राम जी। राम राम। माड़ा तगाजा कर दियो जी। हाँ, कती जी। हाँ। एक बार पहुँच। देखो, कितनी मीठी मीठी बोल रहा है, सारी ये बात तो कहेगी, और न्यू कहे मेरे में दिमाग कोनी। और दिमाग की तो सरस्वती बैठी है, दिमाग पे इसका। के करां, अपनी बेटी की खुशी खातर है ये सारा रोळा। कर ले बात। अरे वो तो वाड़ा दे देंगे, ढूंढ न बेच देंगे। आप ये धर्मशाला मंदिर में रह लेंगे, और के करां? अपनी बेटी सुखी होनी चाहिए, आप इन्हें के चाहिए? ना, बेटी की खुशी खातर तो मैं करूँ हूँ, हाँ। वो कर ले बात तू गाम में, सरपंच धोरै जाया, अपने भाईचारे में कर ले बात। पहले तो भाइयां तै पूछ लेंगे, उनका सारा लग गया सै ना। हाँ। पैसा अपन तो देना सही। ठीक सै। ठीक, मैं जाया हूँ तो फिर एक बार। हाँ, जाया, ठीक सै। मैं भी इतना। करके ये है। और जितनी पेमेंट रहता तहसील में आ जाइयो, काम हमारे पास और सारे मिल जाए। ठीक सै भाई। ठीक है। देखती पूरे पैसे। राम राम चौधरी साहब। राम राम। राम जी। के बात, ताला तुला मार के किते घूमण का प्रोग्राम बना लिया के? मेरा जमाई नौकरी लाग जाएगा, मेरी बेटी ने सुख हो जाएगा, और के चाहिए चौधरी साहब? सुख हो जाएगा, के बात सै? ये 10 लाख ही बने हैं और 8 लाख पाछे दे दें, तड़के परसों आ जाएंगे घर के। और 20 लाख चौधरण आई थी, कहो थी कि 20 लाख रुपये चाहिए, तेरा जमाई नौकरी लाग है। चौधरण आई थी? हाँ, हाँ, पैसे लेने खातर तो आए होगे। ल्यो जी पैसे। अच्छा चौधरी, या बात सै तो। तू जीत का जिक्र मेरे धोरै पहले नहीं पहुंचा दिया। अरे इतना दुख पाया तू। चौधरी। तेरे पैसा तो मैं छोरा नौकरी लगवाऊंगा। अपनी बेटी की खुशी खातर के दुख पाना। म्हारी तो जिंदगी सफल जब हो जाएगी जब म्हारा जमाई नौकरी लाग जाएगा। चौधरण, वा रिश्तेदारी किस काम की, जो रिश्तेदार की कड़िया ताए बिकवा दे? के काम की सै वा? सै कोई काम की? अरे इब ना, तू चिंता मन्ना करे, चल मेरे गैल। चौधरी, कित ले जाएगा? कोई बात कोनी। थम आओ तो सरी मेरे गैल एक बार। आजा। आए ल्याओ थी कि मैं वो न्यू कह थी जूस बनाऊं सूं। ला, मैं ले आया। कित सै वो छोरा? ले। रपिये? हाँ। मैं ना लेती रपिये, रपिये। क्यों? हैं? अरे लाग जाएगा वो नौकरी। ना, इब तो मेरा बिना ए पैसा लागेगा, पढ़ लिख कर ना अपने आप। अच्छा। तेरे पीसे की कोन जरूरत? कोन जरूरत? हैं? मेरे पैसा की जरूरत कोनी। मेरे पैसा की जरूरत कोनी। बेमतलब नै क्यों मारण लाग रहा है जब? कित तक राख्या जुगाड़ पैसा का? कित तक राख्या? हैं? बात के बोले? कित तक राख्या? किमें होया भी होगा बाबू। बोलना सै के? बोल। बाबू, के बात हो रही है? के बात हो रही है? मेरे तै पूछे के बात हो रही है? चौधरी साहब, बिल्कुल ना। खड़ी हो, खड़ी हो। चौधरी साहब, घर में रोला ना करो। क्या हो गया बाबू, बता तो दे। जाणे ही ना कौन है। गहलोत। मन्नै कोनी बेरा बात का। जाणे सै के कौन सै? हैं? इसके माँ बाबू हैं। क्या खातर गई थी इनके घर में? वो तो इसने रीना ने कही थी, तू चली। के कही थी? मन्ने कही थी माँ। हैं? क्या खातर गई थी, न्यू पूछूं मैं? पीसा खातर गई थी। क्यों? क्यों रे? चौधरी साहब है। चौधरी साहब। इतनी डूबगी, अगर रिश्तेदारां के तल ढूंढता है बिकवा दिया। माँ, तू पीसे ल्याण गई थी? फिर माँ की क्या गलती है इसमें? नौकरी तो इनका जमाई ए लाग्या था ना। तब दो आने के थारे धोरै आके थम घणे टीरी का पाक गए और किसी गरीब की मजबूरी नहीं समझते। ठीक सै, उसके एक बेटी है, तो उसका कति गळ काट दोगे क्या, अगर नाड़ झुका ली तो? हैं? जमा भी शर्म नहीं आई। अरे डूब जा किते, नाली नूली में पानी पा जा तो। चौधरी साहब। क्या की रिश्तेदारी हो या? रोला ना करो घर में। चौधरण, जो इसने करया है, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। मैं आज माफी मैं मांगू चौधरी, बेटी है हमारी, कोई बात कोनी। और वो मेरा बेटा नहीं, जमाई नहीं, मेरा बेटा है। चौधरण, वो न्यू कहा करे, अक जो बेटी दे दे है ना, सब किमें दे दे है। और या क्या की भूखी सै? मेरे घर में किस चीज की कमी सै, जो किसी ने पैसा की जरूरत पड़गी? अरे आदमी के संस्कार देखे जाया करे बावली। इनने के बढ़िया संस्कार दे राखे बहू तै, कितनी इज्जत करे, तेरा आगे पाछा ले जा सारी हाण। और तू एक पैसा के लोभ में एक हांडी में दो पेट कर दिए तने। क्या खातर? खाली कागज के टुकड़े खातर। कोई बात ना बाबू, इतनी ना कहवै माँ तै। मैं बेटी भी तो गरीब घर की थी, एक अमीर घर की आ रही है, मैं कुछ लेके भी ना आ रही, तो इसका तो कहना जायज बना है ना बाबू। के कहे बेटी, मैं गरीब घर की हूँ, किमें ल्याई कोन्या? अरे जो तू ल्याई है, वह ये सपना में भी नहीं देख सकते। उसने कहा करे संस्कार, जो तेरे माँ बाप ने तेरे में कूट कूट के भर राखे हैं, इन संस्कारां का के बेरा, इनने तो बस कागज के नोट देखे हैं। अरे ऐश करी है अपने माँ बाप के पैसा पे। और तू रे, उरे ना, कोई अपनी बेटी दे सै ना, तो उसका बदला में बेटा ले सै। और इसका तो बेटा भी कोन्या, इसका तो तू ए सब किमें था, और तू भी तेरी माँ के ले डूब गया। फिर बाबू, गलती तो तेरी भी है, तू दे देंदा नौकरी खातर पीसे मन्ने। हाँ, मेरी गलती सै, अक मन्ने तू जाम दिया, और बड़ा कर दिया, पढ़ा दिया, सारा खर्चा ला दिया तेरा, तेरा ब्याह कर दिया, या है मेरी गलती। और पढ़ते आणी, काम करते आणी थारा हंस रहो है, दूसरे के रुपया थम नीच टेक रहे अपनी। और शर्म आओ है मन्ने, और तू मेरा बेटा सै अक या मेरी घरआली सै। और सुन, थारी जिद की वजह तै आज किस कगार पे है। अपना घर बेच दिया, एक आध बाड़ा आओ था वो बेच दिया। क्या खातर? खाली थारा भोभा भरण खातर और या रिश्तेदारी बचाण खातर। कोई बात ना चौधरी, मत ना हो छो में इब। जे किमें गैरत बच रही हो ना, माफी मांग ले इनते, तेरा पाप धुल जा किमें। गलती तो मन्ने करी है। अरे चौधरी, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। मैं अपने बेटे के मोह में पागल हो गई थी, इसने रुपये ना दिए, मन्ने न्यू सोची ले मेरा बेटा लाग जाएगा। मेरे तो इतने रुपये बने कोन्या, मखा थारा भी तो जमाई लागे है। अरे या गलती कर बैठी, हालांकि मन्ने बेरा था बुरे काम का बुरा ही नतीजा होया करे, पर आज तो साची मैं हाथ जोड़ के माफी मांगू रीना तेरे तै। ना चौधरी, ना। माफ कर दे बेटी। ना माँ। ना माँ, के करन लाग रही है? चौधरन, तू पायां में नहीं, मेरी बेटी के है, तेरे चरण मेरी बेटी छुएगी। बेटी बना के रख ले माँ, और कुछ ना चाहिए उन्हें। अरे बावली, ये पैसा के मोह ने छोड़ के इन्हें अपनी बेटी मान के देख, तेरी कितनी सेवा करे हैं। ना चौधरी, बेटी है मन्नै, कोई बात कोनी।